घर में लुगाई थोड़ी सुरग्यानी। अरे वाह भाई। मतलब जागण जमा में जाया करती। संतां की तरह। एक दिन कई रियो, संत आयगा वण घरे। वाह सा। संत आया जणे बाद जको अपनी जाटणी बू ही जको बढ़िया हीरो हीरो कर संतां ने प्रसाद करी है। वाह भाई। थोड़ो हीरो बचगो। वाह सा। कि हमारा हाथ ना जुगलिया जामी आई। दन गाल। दो रोटी रे माथे तवो गाल दो, वे राजी हो जाए। सावळा जुगलिया जामी आयगा। ओहो। के ले जुगलिया री माँ, रोटी पुरुष। अरे। बा बड़ा ही प्रेम भाव दो रोटी रे माथे हीरो गाल दियो। जुगलिया जामी विचार करियो रे, राखी नी, गोगो नी, होली नी, दिवाली नी, आज हीरो किधर पड़ियो भाई? अरे। भाई पूछे ना भाई, घरे हीरो किधर पड़ायो? ओहो। हे जुगलिया री माँ, आज हीरो किधर पड़ायो? जुगलिया री माँ के अपना बड़ा पुराना जन्म रा कोई अच्छा भाग हा। अरे। अपने घरे संत पधारिया। वाह सा। तो संतां ने हीरो हीरो कर प्रसाद कराई दियो। थोड़ो हीरो बचगो तो मैं विचार करियो, जुगलिया जामी आज कोई राजी विजय दो रोटी माथे तवो गाल देऊं। तो इन बात हीरो पड़ियो। बस। जुगलिया जामी के संत का हीरो जीमे, के वे तो भगवान रा भगत है। कड़े हीरो, कड़े पंजीरी का मिल जा तो लापी, चूरमा, अरे। मिठाई का मिल जा तो लाडू, चक्की, ओहो। वे मालूपा है। बावजी लाला पड़ जाए। हैं? लाला पड़ जाए बावजी। जेड़ा चेला जेड़ा संतां ने खाणो। बस। जुगलिया जामी विचार करियो रे, ई खेड़िया माथे छठा डाळिया पाड़ा। ओहो। संत बणनो हो। बस। ये तो संत ही बण जावा। हीरा टोका संत बण जावा। अब एक नाथ जी महाराज जान एंडो करियो कि बावजी थाने चेलो बणने आयो हूँ। अरे। अरे भाई कच्चो पक्को? के बावजी फेर फेर तो पक्को ही पक्को हूँ। वा जण संत बण गया। अबे अठीने चौधरण बू देखे जो टाबर दूध बिना रोवे। अरे। बाड़ा में एवड़ बोबाड़ करे। बस। मामलो गड़बड़ेगो पूरो। ओहो। अबे क्यों कई करां भाई? बस। जान विचार करियो, गांव रा दो चार जणा पूछियो रे, मारा जुगलिया जामी गमगा। गमगा। 3 दिन रिया घरे नी आया। बस। जणे एक चेंजी का बोलिया माने गुजरा रे, जुगलिया जामी संतां रे होता फिरता मैं देख्या, उठे रोटी खावता था। अरे, अरे। हाँ। ठा पड़ गई। ठा पड़ी के उठे गया संतां ने ओळे, जाटण बू जान कान रे में इशारो करियो है। काई करियो? कि बावजी दूध बिना टाबर होवे। हाँ, हाँ। बाबा बाड़ा में एवड़ बोबाड़ करे। वाह साहब। और बावजी मामलो पूरो गड़बड़ हुई गो। बावजी क्यों रे तू जाटण बू चिंता मत कर, काले सुबह चौधरी ने घरे भेज दे। भेज दो, तू चिंता ही मत कर। ओहो। तो बहुत अच्छी बात। वाह। अबे गुरु महाराज ये पार्टी चेला वे चौधरी साहब मारे पंजी जेड़ा। वाह साहब। माइंडेड आदमी। ओहो। संत क्यों रे पंजी का, हाँ, एक संतां रो अड्डो छुड़ावणो बैठी बा, बहुत तकलीफ में उन घराला। छुड़ाई दे। क्यों बावजी, वो तो डावा हाथ रो खेल है, चिंता क्यों करो, यही काम करूं मैं रोज। वाह साहब। मैं तो घरे लिया जो काले सुबह रोटी खाऊं ना। ओहो। क्यों ठीक है। बस सुबह बढ़िया क्यों बावजी का आज पंजी जाट उठे नहीं तो है। जीमनो। क्या हालो साहब। अब ए संत तो काले रा ही बणियोड़ा। ओहो। अब वे संत तो पुराना हा। वाह साहब। वे बेटा सुवारी सेन ने समझ गया। ओहो। ए संत समझिया कोनी। कि बावजी रोटी रोटी खावणी है, बावजी काले सुबह रो आधो होगरो खायोड़ो हूँ। चूहा क्रिकेट मैच खेले पेट में, रोटी खावणी है। वाह। भूखा मरूं। क्यों जरा वाह, आप बिराजो, अबार रसोई तैयार रहे। बस। पंजी घर में मारे चौधरी ने जान किया है। हाँ। ये दो बढ़िया दो ले ले दलियो, दो दो लूण और दो बढ़िया घी रा टिपरिया माथे नांग दे। हाँ। अरे खाली भेजी नहीं के तुम, मैं कह दूं करिया जा। अब घरो धणी कह दूं लुगाई ने करनो पड़े सा। बस। बाकी के कन वो गोलियों बनायो ऐसा। बनाए रह्यो। अब ए संतां रा कई पद रे, नवधा प्रकार री भक्ति रे। ओहो। पहले भगवान ने भोग लगायो, पछे पंजी ने क्यों जीमो, पछे संतां ने क्यों जीमो, पछे होळे कवो मुंडा कने गियो। अबे लूण रो गोलियो घणो भावे बेटी बाप खारो छे। और आग पाछे जन के पंजी कुंडे ने गंगाराम लेन आया। पड़ियो कुंडा की। ए बावजी कहा, मारो नाम रामो जाट, मारे घर में दूध घी रो ठाट, के तो खाई लो गांठ, नहीं तो ठोकूं टाटी टाट। आगे संत बनिया। बस। मारे आगे भूत ही ना आवे सा। कीकर कन वो गोलियों उतारियो है। अब लूण तो लूण रो काम करे, पर शरीर का तो गायब वेगो। तो सा लोटो तो मेरी पंजी क्यों मारे उठने चार बढ़िया बात रुक कर जाओ। बस। अबे गया साहब उठने कोई केटा रोड बैठा है। जुगलिया जामी गांव में तो एक आदमी निकलिया। हाँ। अरे जुगलिया जामी थे अठे को करो? अरे हुणो हुणो भाई, दो हमचार लेता जाओ। घरवाली ने कहजो, भक्ति छटकी बन्नाटे, जो छटको चाले। चाले। घरवाली ने कहजो, सुबह 8:15 तक भाटा नाळे। नाळे। आनी बेटी बाप दुखड़ी जबरे मैं आ रही हूँ, मारे संत नहीं करना। बोलो तेजाजी महाराज की जय हो।